गणेश पक्ष आही तो गणेश के 11 दिन पूजा करही, ठंडा करही तहन पितर पाख भर फेर बरा रोटी खा। नव दुर्गा आगे, अउ नव दुर्गा में अइसे पूजा करथे, जय दुर्गा, जय दुर्गा, अउ दसरहा के दिन दे मुर्गा, दे मुर्गा कथे। तोर भक्ति से का मतलब हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 9 दिन ले अतका भक्ति करे अउ दसरहा के दिन रावण के ओ पार होगे। कइसे? ये कब ठंडा होतिस गा? नौ-नौ दिन होगे, असकटा गे हन हमन। जय माता जी, जय माता जी कहाथे, जय दुर्गा, जय दुर्गा, अउ दसरहा के दिन बॉयलर के शुरू होगे फेर। का मतलब हे तोर पूजा करे से कोनो मतलब हे? त हमन देखावटी करत हन आजकल, अइसन नहीं। भाई, कोई देवी देवता के आराध्य करत हव, कोई साधन करत हव, तो ओकर प्रतिफल पाबे तब तो बनही रे भाई। आजकल हमन देखावटी में चलथन, डेकोरेशन करत हन, ओ जतका बड़ शक्ति नहीं, ततका बड़ गजानन। कइसे? ए साल तो गजानन नहीं आय, आवेदन लिख दे। हमन बोलइया मन कर आवेदन आ गे, गणेश पक्ष में ए साल कार्यक्रम मत करो कहिके। काबर? वो तो पुलिया ल ढकेले, गजानन ला ठंडा कर देता। क्रेन में लेके पुलिया ल ढकेले, वो टूटत टाटत गिरे, बेचारा पट्टी बंधा गिस। पार्वती कथे, "कइसे हो? मैं नहीं जावों आन साल।" वो पुलिया ल ढकेलथे ते। कइसे? वो रिपोर्ट हो गे हे, ए साल गजानन वजानन पूजा करबे, ठिकाना नहीं परे, मैं बता।